अस्सलाम वालेकुम। इहो ॿुधाइजो त जेके गुज़री विया इलेक्शन उन में जेके तव्हांजा नुमाइंदा चूंडिजी आया उन्हनि तव्हांजे इलाइक़े जे लाइ छा तरक़ियाती कमु कयो आहे उहो असांखे थोरो ॿुधाइजो। सही इलाइक़े जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं त थाणो बुला खान जो रोड तव्हांजो बि ॾिठल आहे, असांजो बि ॾिठल आहे। उन जो हालति ॾिसो ऐं वरी जेको आहे जामशोरे जो रोड जो हालति ॾिसो। हिते जा जेके बि रोड रस्ता आहिनि उहे सभु ख़तमु थी विया आहिनि। हिते जा नुमाइंदा आहिनि उहे सभु खाइण जे चकर में आहिनि। हींअर वरी हिकिड़ो नओं असांजे लाइ फिरौन नाज़िल थियो जेको आहे मलिक सिकंदर ख़ान, जेको PS ते असांजे हिते लड़े थो इलेक्शन। असां इन खे इनशाला वोट कोन ॾींदासीं ज़यान। इन असां सां हमेशह खां वठी मुस्तक़बिल असांजो तबाह कयो। तालीम थियो, रोड थियो, रस्ता थिया, कारोबार थियो, नौकिरी पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे ॾिनई। अच्छा, इहो ॿुधाइजो त हाणे वरी तालके थाणे बूला खान में आज़ाद उम्मीदवार बि आहे ऐं पीपल्स पार्टी जी तरफ़ां बि आहे। तव्हां कंहिंखे सही सम्झी वोट ॾींदो? साईं असां मलिक चंगेज़ ख़ान खे अॻे साल बि वोट ॾिनो आहे, इनशाला हिन साल बि ॾींदासीं।